यानी हम مرکز बिलोर बि चइबो आहे जॾहिं रोशिनीअ جا किरणा उन मां गुज़रंदा आहिनि त उहे हिकिड़े नुक़्ते ते गॾु थींदा आहिनि अमी ॾिसो पिया त रोशनीअ जे پور पूर विछोड़ किरणनि खे उबटियल बिलोर मां गुज़ारियो वियो आहे त उहे हिक एफ ते गॾु थियनि जंहिंखे सिंधीअ में रोशन मरकज यानी फोकल पॉइंट चइबो आहे रोशन मरकज या फोकल पॉइंट जो मतलब ई इहो आहे रोशनी जा किरणा जॾहिं उपटल ब्लोर मां गुज़रनि ऐं जंहिं नुक़्ते अची गॾु थियनि त उनखे रोशन मर्कज़ु चइबो आहे हिकु दफ़ो ॿीहर तव्हांखे ॿुधाईंदो हलां त बिलोर खे हम मर्कज़ बिलोर या कन्वर्जिंग लेंस उन करे चइबो जो रोशिनीअ जा किरणा जॾहिं उबटल बिलोर मां गुज़रनि था त उहे हिकु नुक़्ते फोकल पॉइंट ते, ते गॾु थियनि था बिलोर ऐं फोकल पॉइंट जे विच वारे हिस मुफ़ासिले खे फोकल लेंथ यानी रोशन मर्कज़ु वारो डैग चइबो आहे हाणे अचो त ॾिसूं लिकियलु प्लोर मां रोशिनी कीअं गुज़िरे थी ऐं ॾिसो पिया त रोशिनीअ जा कोर विछोड़ किरण जॾहिं लिकिल ब्लोर मां गुज़रनि था त उहे पखिड़िजी वञनि था हुन करे लिकिल ब्लोर खे पखिड़ींदड़ ब्लोर या डायवर्जिंग लेंस चइबो आहे